हम लोग को देखना है आगे को कोई क्या बोल क्या करने के लिए कान निकाल के कर दिया सुनेगा आगे डिस्कस करेंगे अगर कपाल खड़े क्या सुना था नहीं करेगा ना जान कर दीदी लेकिन ये पुदीना वाला गाना एकदम हिट कर दे लेता वो तो पढ़ले बा वो हिट तो भइले बा तो बाकी सुन सुन के तो दिमाग पाक गइल कैसे ना सुने मन करेला तो ना ढेर मतलब कि दिमागे पागल हो जाला इतना सुंदर पवन सिंह बारन सिंगर एकदम सुपर हिट अतरा पुदीना के गाना सुन के एकदम दिमाग पगला रात दिन एक एक चीजवा खरबू तो मन ना भरेगा रात दिन के गाना सुनो तो ना खोपड़ी बाकी कुछ भी कहा लेकिन पवन सिंह के जो गाना भइले रहा ना पुदीना वाला तो और सुपर हिट हो गई था वो तो बात पटले बा कि पुदीना वाला गाना बहुत हिट गइल बहुत लोग बजावत है तो तोरा ना अच्छा लगेला काहे ना हो अच्छा लगला पर दिन भर में सुन सुन के नुंदी में वो बच्चे लग रहा था पड़ा ऐसे मतलब बंद करा देंगे ऐसे भी मैं सर दुखाता है अरे का मीटिंग होता दोनों बहन जानी के वो है मीटिंग होता है पुदीना वाला तो गरमा चलल बने अच्छा पुदीना वाला चल ठीक है छोड़ा दे जल्दी हम जाई बहरी सुने ना जाई सब्जी उब्जी लेके आई अरे जीजा जी तू ही बतावा पुदीना वाला गरमा अच्छा ना लगेला हां हो तू हो अच्छा लगे पुदीना वाला तो अच्छा लगबे अरे करला हम तो अच्छा लगबे करिले लेकिन तू जो बोला था ना कि का मीटिंग करत रहो वही मीटिंग करत रही अच्छा वो जो गाना ना सुनत रही वही दीदी डांट रहली है कहलिए था कि अत दिन रात पुदीना सुनबू पवन सिंह के फैन हो गई बड़ू कि पवन सिंह के दीवानी हम दीवानी हो गई हई अच्छा हम पवन सिंह से कम बनी हम पवन सिंह से कम लागत नहीं अरे जीजू पे ध्यान दो पवन सिंह के का चक्कर में पड़ल बा पहले ही बड़ा लेकिन कोई कहत हई पवन सिंह जब गाना गावेला ना अच्छा वो एकदम सुपर हिट हो जाला अरे वो तो हिट हो जाला गायक हमन पवन सिंह तो हिट होइए जाई उ बात अलग बा ठीक बा जल्दी छोड़वा दे ना भाई हम जाई जो मर के बा मार्केट में तनी पुदीना लेके आई पुदीना लेके आई चटनी बनाए बा ये कौन चटनी है यार अरे आम के सीजन आई बा आम गोल कब लेके आओ तनी आम के चटनी बना के खो अरे टमाटर को टमाटर लेके आ तनी टमाटर के चटनी बनाए को कितना बढ़िया लागेला आम के टमाटर के चटनी तो हरदम खाइला जा अच्छा पुदीना में कहां बनेला तो मतलब ले ले अच्छा ये पुदीना तो रसर कुछ और बा ये पवन सिंह में जौने ना गाना गा देले बानू ले लो पुदीना ओही के तू फैन हो गई पुदीना ले आओ रोडो पे जानू त ले लो पुदीना घरों में आओ तो लइको बजाओ त ले लो पुदीना ये सब असर में भी कौन के अरे जीजा जी तनी ले आवा तनी बात माना ढेर बढ़िया चटनी लागेला पुदीना के एकदम अच्छा लागेला नीक लागेला अरे हम का कहीं हम तो पगला दिन घर में रह के सालियो मिलल बिया वैसा ना मेहराबो मिलल बिया वैसा ने जब ना तो फेरे लवली ले आओ फेरे लवली हिट बा तो फेरे लवली ले आओ आ ना तो लक्स साबुन हिट बा तो लक्स साबुन ले जी अरे कबो माटियों से नहाए पर देसी बन गजब हाल बा तोहनी जे मार्केट में ही रही तो उ ना मंगाएम जा आज दीदी बोल तोही ना ठीक है हो ठीक है ससुर जी के कर्जदार बनैबू तू हो काहे खातिर हम कर्जदार ना बनाए अरे एक से कहा डिमांड बा तो कर्जदारे न बनी हम हमर डिमांड ज्यादा महंग नहीं खे रहेला ना सही बात कहत अरु सही में कहत हैं जीजा जी तनी ले आवा ना अब कहत अरु इतना प्यार से तो दे के ताही के परी त पुदीना सरवा हमरा के पागल कर देलेला जोरवा दे दे अच्छा रुकी लिया तनी जल्दी जो ले के आओ सियानी काहे दी दे ना तनी में बोले से ना अरे जो अपना तो गजब पहले बार घर में डिस्टर्ब करके रख देल बड़ी एक से हां बोलो ओकरा में मिर्चाइयो पड़ेला हां आ लेमो पड़ेला अच्छा नींबू पड़ेला हां लहसुनो ले ले अच्छा लहसुन ले ना एकदम ले ले लेकिन पुदीना जरूर लेइहा तारा खातिर तो बहुत कुछ याद है भले खातिर ले आई चाहना अरे हम प्यारी साली ना है त है हमरा खातिर न लेवा त का मेहरारू खातिर लेवा खाली ध्यान दो अरे जा दे हम अरे का इतना बकत रहेला बस करा अब साली हो तो तुम ना बोल सकी ना हां बोली ढेर ना अच्छा सब साली जी ना करे दीदी हे साली जी हां बोला ना हम यार लगे चक्कर नहीं खेलू गांव में अरे ना वैसन कोनो बात नहीं करा नहीं खे ना हमरे के नायका यार बनावा ना अरे तू तो पहले से बनल बड़ा ना दीदिया के तो उसे का हो गए एगो दो आदमी के ना चलाई जोरवे ना कहां
ना मिलल जोरा नहीं के मिल ठीक बा हम मार्केट से झोरा किन ले हम जाते नहीं लेके आवत है ठीक बा जल्दी जल्दी काम करो सन लेट होता यार पार के लिए हम ठीक बा अरे पुदीना का नाम मत ले ले आई भाई पुदीना अरे पुदीना हमरा के पागल कर देले बा केनियो जाता पुदीना ई एगो पवन सिंह काहे के पुदीना गाना गा दे ना हम ना खाई तो अनिए के खइया सन पुदीना हम अपना के आम लेके आए आम के चटनी हमरा के बनई हम आम खाई पुदीना जरूर से लई है अरे हां भैया पुदीना जरूर से ले आई मैडम यही से कहत है कि भूल ना जइहल ना ना इसको ना बुलाई ठीक बा हर बात तो कबो बुलाइए ना सकी ना ठीक बा मीटिंग करो जे चलो तनी बुला दे चाहिए जा मीटिंग ना करम चल दीदिया पकाए से हमनी के ठीक बा बैठल लाड़ी से रे आजा तुम का करिए तू आटा वाटा सान की रोटी तले बना और कॉफी बना अंदर दोरा पे जाता नहीं जो ना बढ़िया खाना सुना हम इतना जल्दी हम खाना ना बनाए भूख लाग रे वो अनहन त खिसिया जन भूख लाग रे कहन त चटनी खिसे के कोई न भूख जा तनी जा बच्चे जा रोटी बना दे जा और पानी अब जाते हैं दोरा पर हम अभी ना जान जा हम अभी गाना तारे का पुदीना ना लिए खाई बताओ हां वो लिए है ना बोल देनी ना बात हो गई हम लिए फेंकिए दिया खाते रह जाओ ठीक बा रोटी सान आटा सान के बच्चे रोटी बनाते हम गया कुत्ता का ठीक बा अब बैठ मत कमा पा ले